अलैकुम अस नौजवान लाइक अहम है वही खबर आोस्त जो है मुंसिपल ऑफिसर के लिए टाउन ऑफिसर के लिए या असिस्टेंट अकाउंट्स ऑफिसर के लिए है थ्रू पब्लिक सर्विस कमीशन जी ए काफ़ी सवार सा साल नौजवान सवाल भी पुछी रहा हाँ सलेबस के बारे में तो उन फाइनली सिलेबस जो है रिलीज है पब्लिक क्यों कमीशन तरफा जैमें सीधो मुझे सामू पोआ सिलेबस लिखल आ स्कोप एंड सिलेबस फॉर द इंटरव्यू रिटन टेस्ट फॉर द वेरियस पोस्ट इन द लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध टू तो बी कंडक्टेड इन द मंथ ऑफ फेबर ट्वेंटी ट्वेंटी टू मना ब हज़ार बवी फेबर में मन तमाम थोड़ा वक्त आने में जो टेस्ट थी दी, ऐं उनजी जेका आहे पहिरीं पहिरीं जेका आहे मुंसिपल ऑफिसर बी पी एस सेवनटीन मेल फीमेल क्वालिफिकेशन आहे ग्रेजुएशन रिकॉगनाइज़्ड यूनिवर्सिटी एटलीस्ट सैकेंड डिवीजन त पेपर विल कंटेंट मल्टीपल चॉइस ऑफ क्वेशन ग्रेजुएशन लेवल इज़ पर गिविन ब्रेकअप ब्रेकअप बि हिते ॾिनल आहे हाणे ॿ आहिनि हिन में मेन जेका कैटेगरीज़ जेके हिननि कयूं आहिनि सभ खां पहिरियां त इहा जेका आहे पेपर तव्हांजो एम सी क्यू थींदो उहो जेको आहे मुंसिपल ऑफिसर लाइ बि टाउन ऑफिसर लाइ बि ऐं असिस्टेंट अकाउंट ऑफिसर लाइ ॿ कैटेगरीस जेके हुननि रखियूं आहिनि पहिरीं आहे जनरल इंग्लिश ऐं एं ॿी आहे जनरल नॉलेज उन इंक्लूडिंग छा हूंदो उन में करंट अफेयर्स हूंदो पाकिस्तान अफेयर्स हूंदो एंड एवरी डे साइंस एटी परसेंट ई आहे ऐं ट्वैंटी परसेंट वीह पर्सेंट माना अंग्रेज़ी आहे साॻिए तरीक़े सां जेको आहे टाउन ऑफिसर लाइ बि वीह पर्सेंट अंग्रेज़ी आहे असी परसेंट जनरल नॉलेज इंक्लूडिंग करंट अफेयर्स पाकिस्तान अफेयर्स एंड साइंस ऐं असिस्टेंट अकाउंट ऑफिसर लाइ छा आहे जेका प्रोफेशनल एटी परसेंट ऐं वीह परसेंट इंग्लिश माना इन्हनि वटि काई बि जनरल नॉलेज वग़ैरह न हूंदी इन जो मक़सदु इहो ई आहे हाणे प्रोफेशनल जो मक़सदु इहो आहे त जेका हुननि जी प्रोफेशनल डिग्री आहे कॉमर्स में बिज़नेस में या इकोनॉमिक्स में त अबाउट अकाउंटिंग जे जेका बि कोश्चन्स हूंदा उहे हुननि खां पुछिया वेंदा एटी परसेंट इहा हुननि जे लाइ हिकिड़ी प्लस पॉइंट आहे छो त हुननि डिग्री उनमें अंडरस्टड आहे उहो सुठो परफॉर्म करे सघनि था वीह परसेंट अंग्रेज़ी में हाणे अचूं था बाक़ी जेके ॿ हे मथियूं पोज़ीशन्स आहिनि मुंसिपल ऑफिसर ऐं टाउन ऑफिसर त इहे नौजवान तयारी कीअं कनि हाणे सुवालु इहो थो पैदा थिए जिनरल इंग्लिश जो छा मक़सदु वरितो वेंदो आहे असां वटि पहिरीं ॻाल्हि इहा सम्झणु घुरिजे त जेका आहे पेपर उहो मल्टीपल चॉइस हूंदो कोश्चन्स जेको आहे त माना एम सीक्यूज़ हूंदो उन जेको आहे डिस्क्रिप्टिव पेपर न हूंदो माना इहा शइ हिकिड़ी उन्हनि जे लाइ आसान आहे हाणे इंग्लिश में हिते जेका हूंदी ज़्यादातर जेका जनरल इंग्लिश इनखे चयो वेंदो आहे त उन में रीडिंग हुजे ग्रामर हुजे वोकेबलरी हुजे या राइटिंग हुजे पर हिते राइटिंग जो पेसेज न ॾिनो वेंदो त को शार्ट एसे लिखो या शार्ट को पैराग्राफ लिखो इहो न हूंदो हा हिते इहो थी सघे थो त रीडिंग कॉम्प्रीहेंशन हुजे को पैराग्राफ ॾियनि उन में जेको आहे हिकिड़ा तव्हां करे कान्टेक्स्ट खे अंडरस्टेंड करे उनजा जेको आहे तव्हां करैक्ट ऑप्शन सिठ हुजनि उहे तव्हां जेको आहे रिट्रेस करे सघो था माना इहा हिकिड़ो इनजी हिकिड़ी जेका आहे रीडिंग कॉम्प्रीएंशन ॿियो नंबर इहो आहे त इन में प्रिपोज़िशन्स ईंदा माना ग्रामर तव्हां टेस्ट कई वेंदी ग्रामर जो यूज़ेज चेक कयो वेंदो करैक्ट यूज़ जेको आहे एप्रोप्रिएट यूज़ जंहिंखे चयो वेंदो आहे माना इहे शयूं तव्हांखे फिल्म द ब्लैंक्स हूंदा पर एमसीक्यूज़ टाइप त ऑप्शन्स गिविन हूंदा फोर ऑप्शन्स तव्हां हुते करेक्ट जेको आहे या सुटेबल या अप्रोप्रिएट वर्ड जेका हुन में सिलेक्ट करे सघो था या टिक मार्क करे सघो था त माना तव्हांखे छा त करणु खपे हिन वक़्तु जेका आहे त ॿिन्ही सेक्शन्स लाइ या टिनि लाइ इविन माना जेका जर्नल इंग्लिश आहे त माना वोकेबलरी ते तव्हांखे फ़ोकस करणु खपे जेका इंटर्नियम्स आहे एरर डिटेक्शन माना सिमिलरली जीअं हिकिड़ो पी एच टी जे एस टी या जेका वो बी पी एस फाइव टू फिफ्टीन आहे पर हाणे लेवल थोड़ी इन खां मथे रखिणी आहे तव्हांखे माना स्ट्रक्चर फॉलो इहो ही थींदो अंग्रेज़ी जो इनखे जनरल इंग्लिश तो चयो वञे ऐं हिन वक़्तु तव्हां वटि डिसंबर जो जेको आहे मिड आहे माना सॼी तव्हां जो जेको आहे जनवरी है ॾेढु महीनो माइट बि जो है फेबरवरी जो भी मिड हुजे माना ॿ महीना तव्हां वटि एटलीस्ट हिन वक़्तु आहिनि जेकॾहिं तव्हां सीरियस थी करे तव्हां तयारी कयो था, था। तरुण तरुण त आई होप तव्हां आराम सां क्वालीफाए करे सघो था मुंहिंजियूं दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि बाक़ी जेकॾहिं हिन में तव्हां का क्वश्चन को कंफ्यूजन हुजे त तव्हां सुवाल पुछी सघो था मुंहिंजे यूट्यूब चैनल ते तमामु घणो मटीरियल इंग्लिश ऐं करंट अफेयर ऐं जनरल नॉलेज सां अवेलेबल आहे आहे जेको आहे हुन लेबलिंग जेका आहे त मिसाल हिकिड़ो पी एच टी जे एस टी आहे या जेको आहे बी पी एस फाइव टू फिफ्टीन वारो आहे स्क्रीनिंग टेस्ट जो पर उन में असां सभिनी लेवल्स खे एड्रेस कयो आहे जेकॾहिं तव्हां उते वेंदव त तव्हांखे उहो काफ़ी सारी जेका आहे हेल्प है, थींदी ऐं उहो मददगार साबित थींदो ऐं तव्हांजी लैंग्वेज बहितर थी वेंदी त उमेदु थो कयां त जेको आहे त इनशा तव्हां पंहिंजे मक़सद में कामयाबु बि वेंदव ऐं तव्हां पंहिंजो स्ट्रक्चर कयो टाइम टेबल ठाहियो मां सम्झा थो त हे वधीक तव्हांजे लाइ आसानु आहे छो त असी परसेंट जनरल नॉलेज करंट अफेयर ऐं एवीडे साइंस आहे हितां जेको आहे तव्हां आराम सां जेको आहे ग्रेब करे सघो था पोज़ीशन माना सुठो स्कोर तव्हां ऑप्ट करे सघो था इंग्लिश बि काई हार्ड न हूंदी तव्हां आराम सां जेको आहे पोज़ीशन्स हासिलु करे सघो था मुंहिंजी दुआ तव्हां सां गॾु कामयाबी तव्हांजा क़दम चवंदी बाक़ी तफ़सील आहे जेकॾहिं तव्हांखे को कंफ्यूजन हुजे को क्वेशन हुजे तव्हां पुछी सघो था थैंक्यू वेरी मच हैव अ वंडरफुल टाइम